आज हम तोरा लगे बहुत रात के ना काहे ए रउआ देखे नहीं ना सैया जी घरे बाड़े। अरे तो का हो गेल बात तोहनी में पटत कहाँ बा। आज तू अलगे सुती ह हम आज रात में हमहू नहीं खिजन तू सब बात नहीं खियावे के हमान ए कह दिन नहीं खियावे के रखी फोन काट देलो रे बूढ़ी ओकरा मेहरारू के पटाव से पहले ओकरा मरद के पटाव तबे तोहर रात के रास्ता क्लियर होतौ। वो कैसे रे? देख आज हमरा घरे मुर्गा बनवाओ आ दारू मंगवाओ और ओकर मर्दा के बुलाओ उस साले के खिया पिया के आज हम अपना लगे सुता ले तू चली ओकरा मेहरारू उठी। अरे बाप रे बाप साला ऐसा आइडिया हमरा दिमाग में आवते ना रखा है जो बुलाओ साला बाबना के ए जाई कहां हो का बनवा जाता है बाबान यार लौड़ा है ने आओ ए लाड़ बबना जान नहीं रे मनिया तोरा के ते जहां रहे चार गो सन के लेके बतियावत रहत आ वो खाली घोंप घोंप अरे घर में अलगे आग लगैले हो जो हाय हाय ई का हाय हाय ई का हाय बाप रे बाप हाय हाय दादा जौन मुतपिया ना हमरा गलत नजर से देखी ओकर भतार से कह के आंखें निकलवा ले। ये बहुत दूर के दुआर बड़े तार के रहता चार को यार से मजे मारते रहे अब ये देखनी है मुस्कुरा कर ले यार तोरे खानी खेलनी भतार के विदेश भेज के यार संगे जे खेलना खेलते रहे। अरे माई चार गो से बतियाली पापा से फोन करके कही का अरे मुतिया ना वही लेके छेत्री कहतिया हम त अपना भतार के देवता माने हां हां हम अपने यार के देवता माने नी कार मतलब सर ये झाट फूट के लइके बानू हमरा के लाइन मारता कहता नु ना देखनी तो फीका लागे भाई देखनी तो मियां खलीफा लागे साला चार दिन के लइका मियां खलीफा से कदलस तू ना मेरा ठीक है बिया जाए तो कह देलस तो मोटहन लाभदोब दोनों के मारा मारी कइल जाला रउआ कोई ना अपने यार के बुला के ई माधर चोदवा के गोली मरवा देता ना खून खराब हो जाई ये चल घर में चल घर में चल हाँ हाँ वो लाइन मार लेता आजकल कुछ और ही मार लिया सर तू घर में मौगा बन के रह हम चाहते हैं आई साले साबाजो आ गए नी बड़ा बहिन के जान मान हफ्ता में 3 दिन आई ले रहत प्रणाम का करे बचपन के नु प्यार बा भूललो ना भूलाला का करम भाई बहन के प्यार ऐसन हो खेला आई बैठ फूलकुमारी नाश्ता पानी ली आव बेलोज बहन चोदाजो आ गई तनको गाड़ी में लाजे नहीं के हफ्ता में 3 दिन आई ले रहत रे का जीजा जी रहो अरे साला जी हम मजाक होत रहला पीऊ पीऊ मेहमान पानी पीऊ बिस्कुट के पानी नमकीन नमकीन तरवाइए देता तनी जाई बजरिया पर से मुर्गा ले आई भैया वा मोबाइल पर ली पैसा ली ठीक बा आ तनी मसाला में मिर्चा कम रखिए तार तो गोल मुर्गा लिया गले हमनी के मसाला पीस लिया हफ्ता में तो 3 हाली आ जाता रहा अगर भतार जान जाई नु नजर के यार हो तो लो लख चल चल जानी तो साला पावना बा तो ले चल हाँ हाँ चले के लेके उकरो के रे बबन भाई का लेके जाते रे जानते मुर्गा हो हमारा घरे नु हर मेहरारू को बोलज बहन चोद भाई आवत रह हफ्ता में 3 दिन आई ले रह ओकरे के ले जाते नी मुर्गा उर्गा बना खिया ऐसे का हतना को काठा बोल बस कोई जात रह का अरे ममरुआ के लइका बोल सुनिए कि वो छठियार कराता वो ऑर्केस्ट्रा बोलैले बा ऑर्केस्ट्रा होई चल देखे तो ये जे रुको सो देख के आवत जो जो जो
फूल कुमारी है ले जा कहत रहनी है कि गांव में मंगरुआ के लइका भइल बा छठियार ऑर्केस्ट्रा बन होइला बा तो तू अपने भाई के खियावा हम तनी देख के आइले राती खाती ठीक बा खिया कितना प्यार करत रहनी जब से तहार शादी भइल तब से मन करला कि चटाई पर से कूद के अपन जा हम बहुत प्यार करेनी रउआ से हम सब्जी चाहिए नहीं नु मन करला नु पीढ़ा पर से नु कूद के जान दे छोड़ दे अपना भातार के आज रात भाग चल हमरा साथे दिल्ली ओही जे तोरा के खुश रख हम ठोक के किली चल अरे जन्ने जा कमाए कलकतिया भाई जो नचनिया जोरदार असिया फूल कुमारी भागुल का रे फूल कुमारियो पूरा हमारे झूमी न्यूज में आपका स्वागत है हमारे साथ एक व्यक्ति जुड़ चुके हैं जो कीड़ी का गोली खा इधर से उधर टहल रहे हैं भाई आप इनसे कुछ सवाल जवाब करते हैं। हाँ तो भाई बताइए आपका क्या प्रॉब्लम है। क्या बताई यार गोइरोनी नाच देखे मेहरारू घरे छोड़ के वो अपने यार के संग भाग गया उस सारे मेहमान बहन चोट 3 दिन हफ्ता में आइले रहत रहल जब फोन के पता कोई नहीं कि मौसी के लइका होते जब पता चलता कि मौसी कौन लइका नहीं जइया भेटा जी निकरी माई के टिंगा फाड़ नहीं बब्बन नहीं गरियावा तहरे दुख नहीं थे पूरा गावन के दुख बा। अरे यार दुख हमें नहीं खेते गावन के छाड़ दुख बा सही बताओ तभी से बहुत दिमाग खसका हमरा बहुत दिमाग खसका है जहिया भेटा जहे फाड़ दे हाँ झकोरा मारे झुलनी न्यूज से आगरा बा हमारी मेहरारू के जे पकड़ के लाई उनके हमके इनाम देवे ख इनाम इतना बा 200 रुपया देबो नहीं यार ज्यादा हो जाता है हमारी मेहरारू जब पकड़ के लाई तो हम 101 रुपया इनाम दिया जाएगा के कम हो जाते 101 रुपया हम देहनी 500 अपना लग से चुप झाट सारे ये तो खनी घूम घूम मांगे खा ली सारे चंदा भी है हाँ तो 101 रुपया इनाम दिया जाएगा